ହେଇ ଶୀଘ୍ର ଟ୍ରାକ୍ ସୁଟ୍ଟା ପିନ୍ଧିବ ଯା ଯିବା। ଯିବା ହୁଁ କୁଆଡ଼େ ଗଲ ଭାଇ ଗୋଟେ ଟ୍ରାକ୍ ସୁଟ୍ କୁଆଡ଼େ ଗଲ ଭାଇ ଭାଇ ମିଳିଗଲା ଭାଇ ପିନ୍ଧିବା अभी मजा आएगा ना भिड़ो बेलीची नागिन निकाली मुन्ना व डोळा लागला बेलीची नागिन निकाली मुन्ना रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना Amazing!